जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बाढ़थन। कलेक्टर के निर्देश म रायगढ़ म लगातार अतिक्रमण हटाए जावत हे। यही मुहिम म रायगढ़ नगर निगम द्वारा बोईर दादर क्षेत्र म बिहनिया ले बुलडोजर अउ पुलिस बल के सहयोग ले अतिक्रमण हटाए के कार्रवाई चलत हे, जेला लेके प्रभावित लोगन म आक्रोश देखे ल मिलत हे। फेर चप्पा चप्पा म भारी पुलिस बल तैनात करे गए हे। ये संबंध म आप मन ल बता दन कि नगर ला स्वच्छ अउ सुंदर बनाए के मुहिम म पहिली सफाई अभियान चलिस, फेर तालाब मन के सौंदर्यीकरण के संगे संग अब अतिक्रमण हटाए के कार्रवाई चलत हे। एखर ले नगर के मुख्य चौक चौराहा जरूर साफ सुथरा हो जाही, फेर एखर ले रोजी रोटी कमा के जीवन यापन करइया मन बर निगम अउ जिला प्रशासन का व्यवस्था करत हे, ये भी आगू आगू आना चाहिए। ये तोड़फोड़ के दरमियान भारी तादाद म पुलिस बल अउ खास करके महिला पुलिस बल तैनात रहिस हे। गौरतलब हे कि कलेक्टर के दिशा निर्देश म ये चलत हे, जेकर सेती चाह के भी वार्ड के पार्षद मन बचाव बर कुछु नइ कर सकत हे। उहें, विपक्ष के खामोशी घलो कहीं न कहीं मुहिम के समर्थन म हे। फिलहाल ये कदम नगर ला सुंदर बनाए के दिशा म एक बड़का कदम हे। फेर सवाल ये भी हे कि का अइसने कार्रवाई अउ मुस्तैदी शहर म व्यापक पैमाना म बड़े बिल्डर मन जोन कब्जा कर रखे हे, ओमा भी होही? कलेक्टर महोदय के निर्देश पे कार्रवाई की गई है। पिछले बार हम यहाँ अतिक्रमण हटाने आए थे तो यहाँ पर 3 दिन का समय इन्होंने मांगा, तो सर ने स्वीकृत किया था। 3 दिन के बाद भी मियाद पूरी हो गई थी, लेकिन ये अतिक्रमण नहीं हटा रहे थे। ये मुख्य मार्ग पे व्यावसायिक अतिक्रमण है। हम निगम प्रशासन किसी भी पुराने ऐसे अतिक्रमण को अभी सपोर्ट नहीं कर रहा है, लेकिन जो नए लोग बना रहे हैं, जो कभी भी रातों रात जो सीलिंग वीलिंग तान देते हैं, इन लोगों पे कार्रवाई आगे भी जारी रहेगी और मुख्य मार्ग पे अतिक्रमण बिल्कुल बर्दाश्त नहीं किया जाएगा। में निगम आयुक्त सर ने मोहलत दी थी इन लोगों को 3 दिन की, जनप्रतिनिधियों के समक्ष और बाकी लोगों के समक्ष। उसके बाद माननीय पुलिस अधीक्षक महोदय से बल की मांग की थी आज के कार्रवाई के लिए, जिसमें पुलिस पूरे बल दल के साथ निगम की कार्रवाई में सहयोग हेतु खड़ी थी। रायगढ़ ल स्वच्छ और सुंदर बनाए के दिशा में एक मुहिम के हिस्सा हे बेजा कब्जा हटाओ अभियान। लेकिन बेजा कब्जा हटाओ अभियान में दो सवाल उठत हे। एक सवाल हे कि जिस ढंग से अभी बेजा कब्जा हटाओ अभियान चलत हे, का वही ढंग से बड़े बिल्डर और कॉलोनाइजर मन के ऊपर भी कार्रवाई होही? दूसरा सवाल ये उठत हे कि एकर से रोजी रोटी चलाने वाला लोगन मन जो प्रभावित होत हे, वो मन बर निगम प्रशासन और जिला प्रशासन का व्यवस्था करत हे?